सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राज्य भर के 146 आईटीआई में 15 गो नया कोर्स के मंजूरी भेटाई। मुख्यमंत्री नीतीश कुमार 7 सर्कुलर रोड स्थित आवास में शिफ्ट करतन। एक अन्य मार्ग के करावल जाए मरम्मत। 6379 जेई के नियुक्ति पर हाईकोर्ट लगौलक रोक। बिहार के मदरसा में सहायक शिक्षक के नियुक्ति अब शिक्षा विभाग करत। पटना के 138 गो कोचिंग सेंटर मानक न पूरा करे के चलते बंद कर देवल गए। बिहार में समय से पहले हो सका है स्कूल में गर्मी के छुट्टी। दिल्ली में अब 3 गो के जगह पर एगो होयत नगर निगम। जहांगीरपुर हिंसा के 5 गो आरोपी पर रासुका लगावल गए। एलओसी पर पाकिस्तान के 60 से 80 आतंकवादी डेरा जमौले है। अरुणाचल प्रदेश में भारी बारिश के बाद भूस्खलन में 3 आदमी के है मौत के खबर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 56वां दिन है। यूक्रेन पर रूस कर सका है परमाणु हमला। श्रीलंका में राष्ट्रपति के शक्ति कम कैल जाए आउ संसद के शक्तिशाली बनावल जाए। शंघाई में कोरोना से 5 आदमी के मौत के है खबर। गया जी के नैली स्थित कचरा प्लांट से बनावल गए 50,000 टन खाद। बोध गया में मिनी ट्रक से 438 लीटर दारू के साथे गाड़ी के सह चालक के भी पुलिस गिरफ्तार कर। बागेश्वरी रेलवे गुमटी पर गिट्टी होवे के चलते वाहन उमें फंस जाये थे। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु लखनऊ सुपर जायंट्स के 18 रन से हरा दिलक। सौरभ चौधरी के निशानेबाजी में भेटायल 3 गो स्वर्ण पदक। दिल्ली कैपिटल टीम में 5 लोग कोरोना संक्रमित। एशले वर्टी अब टेनिस से संन्यास लेला के बाद खेलतन गोल्फ। जहां तक मौसम के सवाल है, पुरवैया चले से लूक लहर तो कमल है, बाकी गर्मी बढ़ल है। गर्मी से बचते साथे साथे कोरोना से भी बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।